संगवारी हो, हमन आए हन अभी पार्क म। अब पार्क ह पूरा कट पीट होत हेवय, त देख के हंसत हे। ठीक है। कैमरामैन फोकस करो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है हमन के यूट्यूब चैनल म। तो संगवारी हो, मैं कंपनी ला आगे हव, अउ कंपनी ला के बजे निकले हव, हमन 6 बजे निकलबो कहत रहेन संगवारी हो, त सुध भुलाए ना, त ओकरे बर आधा घंटा लेट होइस हे ओकरे बर। तहले फिर हमन 6:30 बजे निकले हन संगवारी हो। तहले आत ला ओकरा आएन ना, त रास्ता में देखेन पूरा अंधियार रहिस हे। ठीक है ना, पूरा अंधियार रहिस संगवारी हो। तहले आत आते बाजार लगथे, तो मैं दिखाए छव बाजार में ना, वो अंजोर होइस हे थोड़ा। तहले देखे त 7 बजत रहिस उठ के टाइम, तो पीदा रहे हन कदेवा। अब बरस वरस करथन, फिर नहाथन धोथन, फिर तहले तो संगवारी हो, नहा धो के एकदम छत में आए हैं ना, तो मस्त है। घाम के थोड़ा घाम लेना चाहिए संगवारी हो। ऐसे तो घाम ला हमन ला कंपनी में काम करथन, तो घाम ला देखे बर नहीं मिले, अंदर में रखन छइहा के बुता है कदेवा। त सुबह सुबह अभी नहा धो के छत में आए हन संगवारी हो। अब खाना खा डरे हन कदेवा, देखा घाम ह कैसे निकले है मस्त। आज रट रट ला निकले है संगवारी हो घाम ह। त छत में आए हवा, एती मस्त हवा भी चलत है बने तेज। अरे मोला देख के हंसत हे बंदा। ड्यूटी नहीं है क्या? अच्छा। तो संगवारी हो, अभी बुता जाए के टाइम हो गए हेवय, त बुता जाबो। अभी हवा चलत हे छत में, जिसने आए ना बने हवा चलत हेवय। अउ कल नाइट में रहेन संगवारी हो, त सुबह आए तो बने ठंडा लागत रहिस हेवय। त फिर चलथन संगवारी हो, त देख सकत ह घाम ला सुबह के। फिर चलथन, अब मिलथन फिर, अब 1 बजे मिलबो। ठीक है संगवारी हो, अभी जूता उता पहनना है अउ खाना वाना तो हो गए कदेवा, फिर चलथन नीचे। संगवारी हो, हमन आए हन अभी पार्क म। अब पार्क ह पूरा कट पीट होत हेवय, त देख के हंसत हे। ठीक है। कैमरामैन फोकस करो। कैमरामैन फोकस करो। तो संगवारी हो, ए झाड़ झूड़ ला ना पूरा एकदम बराबर काट दे हवय लाइन से, त देख सकत हवा। अउ मोर शकल ह कैसे दिखत हे संगवारी हो, पता नहीं, घाम ज्यादा मारत हे ना, तेकरे बर। त फिर चलथन संगवारी हो बोइर के छइहा म, ओकर बढ़िया छइहा रथे ना, त वीडियो बढ़िया आथे। त फिर चलथन, ओदे बोइरो फर गे हे संगवारी हो, अउ बढ़िया है, पाके नहीं है अभी, एक दो ठिक पाके रहिस हे, ओला खाए भी हन, बताए भी हन। देख सकत हवा, ये छइहा म बैठे रहथन संगवारी हो, मस्त है जगह ना, साफ सुथरा रथे, त बैठे रहथन कदेवा। आ बोइर ह अभी नहीं होए। ये शंकर, वहाँ का बैर देखा है कितना लगा हुआ है? हाँ, उसमें बहुत ज्यादा हाँ, इसमें तो झड़ गया लग रहा है। संगवारी हो, अभी छइहा म मस्त बैठे हन ना, घाम हो तक नहीं जनात कदेवा, बहुत ही ज्यादा जनात रहिस हे। एकर वीडियो बनाए बर ना मस्त चेहरा थोड़ा बढ़िया दिखी करके एकर आए रहे। देख सकत है पारा के थोड़ा जंगल टाइप के बनाए हे कदेवा। तो संगवारी हो, लंच के टाइम में हमन ना पारा के म आथन टाइम पास करे। कंपनी इच कराए देखे हो, त कंपनी में कभू दिन दिखा संगवारी हो फुर्सत से, त उसने कभू यह नहीं मिलत हे ना टाइम, तो तुमला दिखा, लेकिन बाहर ला दिखा संगवारी हो। तो संगवारी हो, खाना पीना हो गए है अभी के। और मैं जिसने आए हैं ना बुता ला, उसने मोला भूख लागत रहिस हे कदेवा रास्ता म। त जिसने आए तिसने मैं कहे भात दे, भात खा लेता हूँ पहली, फिर ओकर बाद जो होही देखबो करके। तो संगवारी हो, आज बुता ला आए ना, त अब्बड़ भूख लागत रहिस मोला, त मैं खा ले हव, खाना पीना हो गए हे कदेवा। मैं दुलार बना के रखे संगवारी हो, ज्यादा कुछ तो नहीं कहा, फिर मोर रोज के आए हे कदेवा। एक बात अउ कहना है संगवारी हो, मोर एक ठक लक्ष्य है कदेवा, मोला 1 लाख सब्सक्राइबर अपन चैनल में करना है। अउ कभू तक होए कदे, अभी उतने चैलेंज तो नहीं लेत हव कदेवा, लेकिन मोर एक ठक लक्ष्य है वो 1 लाख सब्सक्राइबर करे के। मया दुलार दिहा संगवारी हो, फिर मिलथन हमर नवा वीडियो में। तब तक के लिए गुड नाइट संगवारी हो।